भैया हाँ तनी एगो चाय दी ना गर्मा गर्म। चाह बनता। तनी ले आई। हेलो। हाँ हाँ सर। हाँ हाँ रोड के सटले बा। अरे महाराज रोडवा के सटले बा, ओकरा आगे एगो मॉल बने वाला बा, ओकरा पिछवा एगो हॉस्पिटल बने वाला बा। ई मौका अगर हाथ से गई तो पछताते रह जाम जिंदगी भर। हाँ हाँ ले ली जितना जल्दी होके। एकरा बाद मत कहें कि रजुआ के रहते जमीन हाथ से निकल गई। ठीक बा। एकरा से सपना बेचत नहीं। सपना? हाँ अरे सपना नहीं बेचत महाराज, फ्यूचर बेचत तनी फ्यूचर। हमरा तो बुझे सपना बेचत नहीं। ना ना ठीक बा रह तारा, ठीक बा रह, लेकिन कोनो के हाथ में मत पड़ी हो। हमार समझावल काम बा, ना तो लेनी के देनी पड़ जाई। जानता नहीं, जब ए लाइन में ढुकनी नु तो सर पर कफन बांध के ढुकनी, समझ नहीं तो ऐसे हमरा डर ना लागेला। आई ए जी गड़िया लगा दी है जी। हाँ ए जी गड़िया लगा दी। अच्छा ये जी लगा दी। हाँ ए जी गड़िया लगाई। आई आई है ना आई। चल चलो भाई देखो अपने काम। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। देखी हाँ आई जौन जमीन है देखा तनी है सामने हाँ है जमीन। हाँ हाँ इहे तो जमीन बा। चलो लगे से तने देख लिया। देखा तनी है रोड पर है, पूरा है रोड एकदम है, मेन रोड है ई तो बात एकदम। सही रोड बा। के एकदम जस्ट सामने होते है सब जमीन बा जाननी। यही देखिए ये तो पूरा जमीन बा है। इहे बा। हाँ ये महाराज तो पूरा सुनसान जगह बा। ये महाराज रौरा सुनसान जगह लौकता। तो हम लोग देखे हमारा सुनसाने नु बा महाराज। अरे महाराज जितना एकरा अगल बगल जमीन बानू हाँ। सब बेचा गइल बड़ी सन। अच्छा हई जमीन देखा तनी हई यहाँ से उहाँ ले हाँ हे में बड़का हॉस्पिटल बने वाला बा। अच्छा। हई जमीन देखा तनी यहाँ से उहाँ ले हाँ। हे में मॉल बने वाला बा। हई जमीन जौन बा रौरा के जौन बतियावत तनी हाँ। ई जमीन देख ली इतना दूर में बा। हई देख ली रोड के बाटे एकदम मेन रोडे पर बा। तो काम करो ना भाई, लो 50,000 रुपया ठीक बा। अच्छा आई जमीन केहू के होके ना चाहिए, हमरे होके के चाहिए जमीन। ये हम ही लेम तब ऐसन बात बनू। 50,000 हाँ बानू 50,000। गिन ली महाराज। अरे दादा रे। लेकिन एगो बात जमीन दूसरा के होके ना होके के चाहिए। अब अरे महाराज एकदम टेंशन मत ली। यहाँ हॉस्पिटल बनू, हई हॉस्पिटल बनी, बहुत बड़का हॉस्पिटल बनी, आई मॉल बनी। मॉल बनी। आवे वाला दिन में हाँ 5 साल के अंदर ई मिनी दुबई बने वाला बा। अच्छा जितना दूर में ई मिनी दुबई हो जाई। बुझाइबे ना करी कि हम गांव में ना बनी ना कि ठीक दुबई बा में बनी। ठीक बा रखे है। बाकी जमीन दूसरा के होके मन देम। अब हम रौरा पैसा दे देनी हाँ। एकदम टेंशन मत हाँ ली। हाँ ठीक बा बुझी की रौरा से जमीन हो गई एकदम हाँ। टेंशन खत्म करे। ठीक ठीक चली। ठीक बानू। हाँ हाँ सब ठीक बा। हाँ चली चलिए बढ़िया कोनी हो। अब हमरा के दिखा देने जमीन। ई बुझी एज की बनाएम, हाँ। एडवांस हो गई। हाँ, हाँ, अब एडवांस। अपन पैसा क्लियर हाँ। कर लिये। ठीक बा चले ठीक बा। हाँ, चली। हाँ आई देखी हई पूरा रास्ता बा। देखी मिश्रा जी बोलो। रौरा से हम कहने अनु की रोडे पर जमीन बा। हई मेन रोड हो गई। हई देखिए जमीन है पूरा है। जमीन तो बहुत बा हो। हई जमीन देखा तनी हई हई जितना हई जमीन बा हई जमीन तो बहुत बा, ये जमीन के बात होता। लेकिन बड़ा सुनसान जगह बा हो। अरे महाराज रौरा सुनसान जगह के फेर में काहे पड़ल बानी? कहीं घर दुआर अगल बगल में नहीं के, पूरा सुनसान बा। अरे तो नइखे तो आवे वाला दिन में सब बने वाला भाई। सब जमीन रौरा आसपास के सब बेचा गइल बड़ी सब महाराज। सब बेचा गइल बा। तो रौरा का बुझाता है ना ही रौरा के दिखाई हम आई है ना। बोलो। देखी हई है जमीन जौन बाटे आवे वाला दिन में यहाँ बहुत कुछ आसपास में बने वाला बा। समझ की ना? जमीन में बाचल बा और जौन बाचल बाटे उहे तो हम रौरा के लेके आके दिखाओ तनी। और जौन खाली बा अरे देखा ना जो प्लॉट में पूरा उहे प्लॉटवा के बात पूरा लंबा चौड़ा प्लॉट बा। बहुत बड़का बा महाराज। नहीं है नहीं रौरा महाराज रौरा बुझात नहीं है। देखा तनी है देखा तनी है जमीन हई यहाँ से लेके वहाँ ले बानू। हाँ। ये जमीन में वाटर पार्क बने वाला बा महाराज, वाटर पार्क। साचो। अरे महाराज हई देखिए हई जमीन देखिए हई यहाँ से वहाँ ले हई जमीन लौकता। हाँ ये में बहुत बड़का मॉल बने वाला बाटे। दुबई खानी एकदम दुबई के फीलिंग आई। अब रौरा बताइए जमीन खरीदम कि ना खरीदम? तब तो जमीन ही हमरा हाथ में आवे के चाहिए। अरे महाराज रौरा अपन आदमी तू बानी। पैसा ला
वही से तो हम रौरा अपन आदमी बनी यही से लेके आनी है महाराज। है इधर आई। ना बिछले। है 50,000। अच्छा है लो 50,000, 1,00,000 रुपया। ये जमीन हमरा होके के चाहिए। एडवांस देता नहीं। एडवांस देता नहीं। अच्छा 1,00,000 रुपया एडवांस राउर। हाँ बिचले के ना चाहिए जमीन लेकिन। अरे महाराज तो परिवार कुछ हमरो के दे दी। भाई तो राउर मान ली जमीन के एडवांस हो गई। ये तो बात सही कहता रहा। हाँ तो हमरो कुछ दौड़ धूप कैले बारा तो कुछ बने के चाहिए कि ना। ला 20,000 तू ले लो। वाह वाह बनो। मिश्रा जी वाह। लेकिन जमीन हमरे होके के चाहिए। देखी अब रौरा एकदम निश्चिंत रही, टेंशन दूर करी। ई बुझी कि राउरे जमीन हो गई। आज से है राउरे प्लॉट बा। बहुत बढ़िया बा प्लॉट। हाँ बताई। जानता रहा राजू, हाँ मेन मकसद बा ई जमीन लेवे के हमरा। तो अगला बार हम विधायकी लड़े वाला बानी। विधायक लड़ेला बा? हाँ हम अपन गेस्ट हाउस बनाम बहुत बड़का। अच्छा एमे हमार सब गरीब आदमी अहियन, हमरा से कुछ मदद मंगियन, एमे सब रहियन। बताई महाराज राउर सोच कितना बढ़िया बा महाराज। रउरा यही- गरीब खातिर कितना यही बढ़िया। खातिर हम लेतनी। अरे मिश्रा बा। जी बहुत बढ़िया रउरा काम करे जाता नहीं। ई बुझी कि जमीन राउरे बा, टेंशन एकदम उड़वा दी। यही सुन दे देनी 1,00,000 एडवांस। आई 20,000 हमरा के 20,000 देनी। तारा के दे देनी। हाँ बस एकदम टेंशन रउरा दूर रखी। तब ई जमीन राउरे बा। और रुपया का जरूरत पड़े तू टेंशन मत हम ली। बताएं मिश्रा जी, हाँ। ई जमीन राउरे बा। ठीक अब बा। बताई महाराज रउरा इलेक्शन में ठड़ा होखेला बानी वो विधायकी के। आ तो ई रउरा के ना दिवाम तो दूसरा के दिवाम। तब सब जानते राउरे तू। जमीन हो गइल। चली गजब टू विवाद आदमी। आई आई मट साहब आई। आई लगाई है जी गाड़ी लगाई। चल आई आई है नहीं चले बा है दबा। चली आई देखी देखी है ये रोड बा है मेन रोड बा। अच्छा समझ नहीं है पड़े जाएगा भाई। गजब टू विवाद आदमी। ये सब क्या देखना पड़ रहा है। अच्छा है मैं अंधा मट साहब हाँ बताई। देखी रौरा हमरा से कहले रहनी कि बहुत ही बढ़िया एगो जमीन चाही जवना पर हम कुछ कर पाई। बात ठीक वही बा। तो रौरा खातिर हम जमीन चुन के रखले रहनी है कि जब भी बेचवाएम माट साहब से ही बेचवाएम जननी। तो देख सकत नहीं कि है जमीन बा। देखा तनी बड़का प्लॉट। ना ठीक ठाक बा, देखे में तो बढ़िया जगह बा। देखा तनी बहुत बड़का प्लॉट भाई। समझ नी इहे जमीनवा बेचे के बा। ना हमारे लायक ठीक रही। हाँ? एगो स्कूल खोलेगा बढ़िया वाला। अच्छा। इंटरनेशनल स्कूल खोलेगा बा, अच्छा अच्छा नंबर 1 वाला। तब तो बहुत बढ़िया बा महाराज। रौरा तो लड़का सब के भविष्य के बारे में सोचत बढ़िया तनी। तनी शांत जगह भी बा। हाँ। अच्छा देखे में। बहुत बढ़िया बा। लेकिन एगो प्रॉब्लम बा, तनी दुकान दौरी सब दूर पड़ी है। अरे महाराज रउरा टेंशन काहे लेता नहीं है। जितना अगल बगल है जमीन देखत नहीं हाँ, हाँ। ई सब जमीन बेका गइल बड़ी सन। अच्छा, आई अच्छा। सब पर कुछ ना कुछ बनत आई देखिए है डेवलप होखेला बा आगे वाला है समय। साइड वाला जमीन देखत नहीं। हाँ, हाँ। यहाँ वाटर पार्क बने वाला बा। अच्छा, है अच्छा। जमीन देखत नहीं साइड वाला। हाँ, हाँ। एमे बहुत बड़का मॉल बने वाला बा। ना, है जितना अगल बगल है बाड़ी सन ई सब दुकान बनी हो महाराज। ई ना। दुबई के फेल कर दिया वाला 5 साल के अंदर में का समझ ली। ना एरिया लागत है हम। बहुत बढ़िया रही महाराज। एक काम करी, ई हमार नामे बुक करी जमीन के। एकदम बुक करा देब हम। पैसा ली जोन बात 1.5 लाख रुपया के बात बैली अभी। अच्छा। 1.5 लाख रुपया ली एकरा बुक करी हमर नाम से। आ जमीन बहके के ना चाहिए। अरे हमरे महाराज मिले के चाहिए हर हाल में। जब रउरा बुक करा भले दे रहुआ दूसरा के मिली। के साइड से कुछ कमीशन दिया जाए। तो ऊ तो हमरा चाही बिना कमीशन अरे हम- खातिर नु ई सब करता रहुआ नहीं। टेंशन मत ली, कमीशन पूरा मिली। दी सब जना से अच्छे देम हम। ठीक बा। कितना भाई? 1.5 लाख भाई गिन ली। पूरा 1.5 बा नु। हाँ हाँ गजब टू गिनला काम नहीं के पूरा फिक्स भाई। रहुआ ले जाई आराम से। अच्छा तो कौन ढेर दूर के बानी? 1.5 लाख बा नु। हाँ हमार वाला ऊपर से। हाँ ली। नहीं राउर कमीशन में 20,000 देता नहीं। बाकी फिर जमीन जब रजिस्टर हो जाई नु अच्छा। तब दिया रहुआ के। 20,000 बा नु। हाँ जी पूरा 20,000 बा। जब गिनती कही रहा टेंशन मत ली। अब तनी को दिखा रउरा दी तनी चल के तनी और आगे ठीक से। बा रउरा पैसा हमरा के दे देनी। हाँ अभी जमीन राउरे बा। तो हमरे होई अब फिक्स हो गई राउर जमीन बा। देख ले आगे। पक्का नु। अरे महाराज जब बुक करा देनी तो ई राउरे जमीन बा। ना बहके के ना चाहिए देख ना, ले। एकदम ना बाकी हमरा इज्जत रहते के के सवाल बा। बा। अरे महाराज लड़का रउरा- सन के भविष्य के सवाल बा। अरे तो रउरा लड़का के भविष्य के बारे में सोचत नहीं तो हम कुछ कर सकत नहीं बताई। यही खातिर कहता नहीं, पहले कह दियल ठीक बा। देख ली है पूरा है प्लॉट देखत नहीं है। हाँ। है जितना है भैंस चोरत है सन हाँ हाँ होने थोड़ा सा बौली ओली पानी ओनी बा। ये सब भरवावे के पड़ी तनी। अरे तो भरवा ले महाराज हम VIP स्कूल बनाई। शांत कौन जगह बा, पढ़ाइयो बहुत बढ़िया है।
ना ना ठीक बा, अच्छा जगह भाई। तो ई बुझी कि राउर जमीन हो गई एकदम टेंशन उड़वा दी रौरा, समझ नी, टेंशन ने उड़वा दी एकदम। सोचा था नहीं कि सारे के बड़का के वीआईपी गैरेज बनवाई। गैरेज बनाए मौसन हो कि जवार में कहीं रिपेयरिंग कौन काम ना हो तो काम में जी रिपेयरिंग करवाए, माटी वाटी भरवा के वीआईपी यहाँ से वहाँ बड़का लंबा चौड़ा गैरेज और सर्विस स्टेशन सब बनवाए। तो पैसा के लगे हमें जब मॉल बन जाई तो मजे आ जाता यो भाई जमीने ले ले बरन का। ए भाई हाँ का कहता भाई? तू जमीन ले ले बरा का जा? हाँ जी हमो तो ले बानी, वह तो देखे आयल बानी कि अब के ना का करे के व्यवस्था कुछ कल जाए बारे में सोचल जाइत। जानता नहीं सोचता नहीं कि बड़ा का एगो गैरेज खोले के जगह जिसमें सर्विस के काम भी हो, रिपेयरिंग भी हो। हाँ जहाँ दूर दूर तक जौन गाड़ी ना बने तो सोचता नहीं यही जीप बनी, चले कि ना चले रोबरे बताई ना तनी। अरे महाराज बहुत बढ़िया और सोच बा, बहुत बढ़िया चली, खोली खोली रहुआ। ए जी रोबरो जमीन ले बानी का जी? हाँ हाँ हमो जमीन ले ले बानी, हमो देख ही आइल बानी। जैसे कि बढ़ी बहुत बड़का एगो गेस्ट हाउस बनावे के बा हमरा एजा, अगला बार हमरा विधायक चुनाव लड़े के बा, ठीक बा? ए तो बहुत बढ़िया रोबरा काम करता नहीं, गरीब खातिर। का हो भाई लोग का करता लोग? हाँ मार से प्रणाम। प्रणाम प्रणाम। का होता है यहाँ? ये जी जमीन ले बानी सन, हुए तनी मुआवजा करता नहीं देखा तनी अच्छा, तो यहाँ तो हमहू जमीन ले ले बानी। रोबरा ले बानी। हाँ तनी एगो बढ़िया इंटरनेशनल एकेडमी खोले के बा। बहुत अच्छा सोच बा और ना लड़का सन के भविष्य के बारे में सोचे के पड़ी। हाँ, हाँ, हाँ। बढ़िया जगह रहला, बढ़िया एरिया रहला, तो हमहू ले लेनी है यहाँ। ना ना ठीक बा, हम लोग ले बानी सन। तो रउआ लोग का ले रउआ लोग बानी का प्लान बा दोनों आदमी के? एमर साहब देखी ना हम सोचले बनी नु कि यहाँ बहुत बड़का एगो गैरेज बनाए, जौन माने जहाँ दूर दूर तक जौन काम ना होत हो तो ले जगह काम हम कराएम, मिस्त्री रखेम, ये हमार सोच ना बा। ना ठीक है। हम बहुत बड़का गेस्ट हाउस बनाए अच्छा गरीब खातिर, ना वो तो बढ़िया सोच ले मैंने, ये अच्छा काम हाँ। करे के चाहिए। यही से ले ले बानी जमीन हम। हम वही खातिर ले बानी। ये एरिया हमारे वालों के भानु। हाँ जब आ गनी मार साहब लोग तो रौरा चली और व्यवसाय जी रौरा चले जमीनिए दिखाए तनी रौरा के चली हम आई लो देखी लो है ये जमीनिए हो, ठीक बा? आ सोचता नहीं पर से आधा घेरवा के हेने कर गैरेज बनवा देवे के बड़का, आ हेने कर 3 ताला मकान बनवाए रहम सन ऊपर मकान में हे जी काम होई गैरेज के खूब बढ़िया वीआईपी एकदम बुझनी। देखे ना मार साहब अब बुझाता हमारा सपना पूरा हो जाए। है जमीन अपना जमीन चल के दिखाई ना, राउर जमीन कहाँ बा? हमार जमीन है। हाँ हमरे न जमीन रौरा के देखावा बाग महाराज हम बुक कैले बानी। ई तो हम बुक कइले बानी। हमार कहाँ गइल? हम बुक कइले बानी जमीनी। महाराज जमीन हम बुक कइले बानी, अपना गैरेज कहाँ से आ बना गइल? 1,20,000 रुपया एडवांस देले बानी हम। अरे मिश्रा जी हमू मिश्रा जी सुनी ना, हमू 1.5 लाख देले बानी। हम 50,000 देले बानी। जानता रहनु 1,20,000 रुपया गिनले ए महाराज हम 1.5 लाख देले बानी एडवांस। सुने मिश्रा जी हम 1.5 लाख देले बानी। अब हमरा बात देले हो, हमरा पता ना देले बानी कि ना, लेकिन ना ना सबसे पहले बुक ये जमीन कैले बानी हम बुझे थे बताई लोग सुन लगना तो हमार 50,000 रुपया गइल, वो हमनी के नहीं अरे पता। भाई, हम 50,000 में बुक कइले बानी ये जमीन। तू वाटर पार्क बनावा चाहे के कुछ मतलब जे ना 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 हम गैरेज बनावे खातिर लेले बानी। सुनी ना बतिया सुनी ना। हम जानत रहनी नु। सुनी मिश्रा जी सुनी हम बुझनिया नु कि जमीनिया के आगे वाला साइड वाला बा एमर वाला जमीनिया बा अलग अलग। ना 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 ये बगल इंगर बा इंगर इंगर। ना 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 हमार हे दे बाटे वो हम हेने होने नहीं लेले। आग मारी तो गड़बड़ हो गई। जमीन तो हम बुक कर रही है पहले, सबसे पहले 1.5 लाख एडवांस दे के। यार ये दलाली हो गई साला जमीन में, ना हो गई। भारी दलाली हो गई साला। देखिए 1,20,000 रुपया हम देले बानी। अच्छा। 1 लाख एडवांस आ 20,000 रुपया जौन आदमी जमीन के रुपया लेलक ओकरा के। आ ई जमीन लेनी हम गेस्ट हाउस बनावे खातिर। अच्छा कहलस की जमीन हम बुझी के रउआ नामे हो गई। हाँ हाँ तो सुनी ना, तो हम 1.5 लाख रुपया आ 20,000 अलग से घूस देले बानी स्कूल बनावे खातिर, कॉलेज बनवावे खातिर। हाँ महाराज 50,000 देले बानी गैरेज बनावे खातिर पर बुझनी लोगी। 50,000 हमरा से लेले बाड़ू कहलन कि ना एकरा बाद तारे जमीन हो गइल जब बुझा के तोहरे भइल बा भाई, का हल्ला गुला भइल बा? का कही है भाई, बहुत बड़का बवाल हो गइल बा। जानते रहे भाई एक एक जमीनिया पर 3 आदमी बना दे देले बा। कौन जमीन हटे तनी बताई ना हमरो के। एगो जमीन पर 3 आदमी बायना दे देले बा। अरे महाराज है ये जमीनिया है, ये जमीनिया है। है जमीन कहतनी? हाँ हाँ ये जमीनिया है। कौन रउआ के बुर्बक बनाइलस जी? हां कौन रउआ लोग के बुर्बक बना देलस? तो 50 बरस से परती पड़ल बा। बाप रे ओहू में जानत रही का ह सरकारी जमीन ह। गजब टू विवाज आदमी। रउआ लगे का कहत?
तो हमरो लोग हमरो कागज कागज बा। तो हमारे तो पहले ही कागज वाला तो हमरो तो लगे बा पहले ही से देखत नहीं कि डबल बा। माने सरकारी जमीन के कागज होला बना देले बा कोनो बुड़बक बढ़िया बना देले बा। एक जना मास्टरे हमन, एक जना मिस्त्री हमन, एक जना विधायक हमन। चलो भाई चलो। ए बाबू सुन ना, बोली मास्टर साहब का कहतनी? ए बाबू देखो ना गांव में जाके इस सब के बारे में कुछ कहियो मत, ना ना काहे खातिर हम ना कहे? तो बड़ी बेइज्जती हुई हमनी की, इंसल्टी हो सुना जाई। ना, इज्जत के सवाल बा, बचा लियो ना तो वोटो ना मिली हमरा। कहीं मत कहियो कोई से। ना कहम हम। नहीं कहबो। हमरो बारे में मत कहिए ना, तो हमरा दुकान पर कोनो कस्टमरो ना गाड़ी बनवाई यार। ना मत कहे। कहिए भाई। ये तीनों आदमी की इज्जत के बात बा, देख लीजिए। ठीक बा। बात अपने अपने ले रही रहे आगे बना के तीनों चल आदमी गेल बर्बाद होइए गनी सर। हां बिगतियो जाइए गतियो जाई। नामवा का रहलो ओकर? नामवा का रहलो? नाम तो याद नहीं नाम किया। हमरा पता बा ओकर। अरे ओकर के राजू दलाल कहेला लो। राजू दलाल। हमरे नाम कुछ छोरी बतैले बा। ना हमरा से कहले राजू दलाल माने ओकर नाम हो राजू राजू ना बोला। ना हमारा से छोरी नाम देले। बा ओकर। घर के तो हमरा पता नहीं खे। बताई। ओकरा हाथ में केगो धरा गनी हलो रउआ लोग के? अब हमनी का बुझाइल है कि ऐसने आदमी होई। कितना ले बा? ए हमरा से तो 1,20,000 ले बा। जान तर बाबू हमरा से 1,70,000 ले ले बा। जाए दे भाई। हमरा से खाली 85,000 ले ले। अरे भाई तो ठीक है और बर्बाद हो जाती हमरा बुझाता लेकिन रउआ लोग केंग ओकरा हाथ में फंस गनी है जी। अरे हमनी का पता लगी का पता रहल कि ऐसन काम करेला उ? ऐसा ही वो करेला। जब मोटहन भेटाई कहाँ उ? जब मोटहन पैसा होला ना तो भाग जाला बाहर। एड्रेस पता बा? एड्रेस भाई, बजरिया पर भेटाला। पकड़ल जाओ तो चलो। चल बा चल, चल चल, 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 चल,